सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का वंदे भारत आत्मनिर्भरता के हेय प्रतीक। गृह मंत्री अमित शाह कहलन 2024 में भी मोदी बनतन प्रधानमंत्री। बेसी करके विपक्षी दल रिमोट वोटिंग मशीन के हत खिलाफ। भाजपा के राष्ट्रीय कार्यकारिणी के बैठक आज से दिल्ली में। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी निकालतन दिल्ली में रोड शो। भाजपा छोड़ के पूर्व विधायक राजीव रंजन जदयू में शामिल। मायावती मनौलन अपन 67वां जन्मदिन। आईएमए हॉल गया के सभागार के कैल गेल फिर से पुनर्निर्माण, जकर नाम देल गेल डॉक्टर मंजूकरण स्मृति सभागार। आज से फिन बढ़ सका है कनकन्नी। अमेरिका के ग्रेबियल बनलन मिस यूनिवर्स। इजराइल में लोग न्यायपालिका में सुधार लेल सड़क पर उतरलन। रूसी हमला में यूक्रेन के 29 आदमी के है मौत के खबर। नेपाल के पोखरा में विमान लड़खड़ाइत जाके नदी में गिरल, 72 आदमी के हो गए मौत। मरे वाला में 8 देश के लोग शामिल, जकरा में अपन देश के 5 लोग हथन शामिल। प्रेत आत्मा के मुक्ति लेल भूटान बौद्ध मठ बोध गया में होयल मुखौटा नृत्य। फर्जी वेबसाइट बना के भर्ती के विज्ञापन निकाले वाला गिरोह के पुलिस पकड़ल। आज से खुलत गया जिला के स्कूल। ढीबर मोड़ पर बाबा दशरथ मांझी के जयंती मनावल गेल, उनकरा भारत रत्न देवे के कैल गेल मांग। इमामगंज के बिसुन बिघा घाट पर गांव वालन मचौलन उत्पात, बालू लेदर ट्रक में कैलन तोड़फोड़। और अब कुछ खेल के समाचार। तीसरका वनडे में 317 रन के विश्व रिकॉर्ड से जीत कैल भारत। श्रीलंका तीनों एक दिवसीय मैच हार गलक। कोहली और शुभम गिल तीसरका एक दिवसीय में लगौलन शानदार शतक। हॉकी वर्ल्ड कप में भारत और इंग्लैंड के बीच मैच गोल रहित ड्रा हो गया। तपोवन में दंगल के आयोजन कैल गेल, जकरा में नवादा के पहलवान मार ले गलन बाजी। ठंडा फिर से लौटा, ठंडा से बस्ती चली चली। एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।